24 जून के पटना के बापू सभागार में हक हुंकार रैली के सफल बनावे खातिर आज जनसंपर्क अभियान करते करते आज हम भी पहुंच गलियो वारसलीगंज के श्यामबे गांव, जहां बहुत से लोगों से मिललियो। एक बाद समाजसेवी निशिकांत सिन्हा के संदेश लेके पहुंच गलियो शेरपुर गांव। हमारा साथ हलखी हाजीपुर पंचायत के पैक्स अध्यक्ष श्याम सुंदर प्रसाद कुशवाहा जी भी साथ हलथिन। यहाँ के बाद बगल के गांव गंभीरपुर के लिए निकल गेलियो। हमरा साथ कमलेश कुशवाहा जी हलखी, संगम वर्मा जी हलखी, एक अलावा ढेर सा सब हल्की जनसंपर्क में लगल। वहाँ गांव के लिए कुछ लोग ताश खेल रहे, सबसे मिल के पटना आवे के आह्वान के लिए पहुंचो 24 तारीख के। जनसंपर्क अभियान चलते चलते आ गेलियो सोनबरसा हॉल्ट, काहे गौवा जाए। बारिश भी हो रहा, इसलिए हॉल्टवे पर जे रैन दशहरवा है नौकरी में कुछ ग्रामीण लोग के फोन कर करके बुलावल गए, वहीं न्योता देवल गए पटना चले के 24 तारीख के। और ट्रेन में आ गलो जब तक हॉल्टवे पर अभी हलियो प्रचार प्रसार में। गम्मा से जैसी बाहर होली कमलेश कुशवाहा जी के भी एगो दोस्त मिल गए कि उनको न्योता देवल गए। एक बाद बल्लोपुर गांव में जोर शोर से जनसंपर्क अभियान चला के न्योता देल गए। एक बाद पहुंच गए धनबिघा, जहां ढेर सा ग्रामीण एगो घर में जमा हलथिन, वहीं प्रचार प्रसार कल गए। सबके कहल गए कि 24 तारीख को निशिकांत सिन्हा जी के हाथ के मजबूत करे ले पटना के बापू सभागार में पहुंचो। धनबिघा प्रचार प्रसार में रेडियो वाला तो मिल गए हमारे वो फॉलोवर जीबीएस लाइब्रेरी चलावो थी यहाँ, अच्छा खासा लाइब्रेरी है, बहुत अच्छा लाइब्रेरी, पढ़े में फायदा भी है। हम कहबे कि तू सब भी आके यहाँ एक बार घूर घार के देख लो। चलो यहाँ की रखो। की नाम बोले तुम्हारा? अमित राज सुड्डू। अमित राज सुड्डू वीडियोग्राफी भी करो थे, बहुत अच्छा, धन्यवाद। नवादा लौटते वक्त वारसलीगंज के कड़ाही फ्रेश रेस्टोरेंट के संचालक सोनू कुशवाहा जी के रेस्टोरेंट में पहुंच गए। उनका भी 24 जून के पटना आवे के न्योता देवल गए कि पहुंचो बापू सभागार में अपन दल बल के साथ। बेचारा उदमदार स्वागत भी कैलखिन लजीज व्यंजन के साथ, पकौड़ा और गर्मा गर्म चाय के साथ।